कालीचरण महाराज ल रायपुर कोर्ट लेके पहुंचिस पुलिस। ए दौरान परिसर म कालीचरण महाराज के समर्थक मन करिन जमके नाराबाजी। बता दन, धर्म संसद म महात्मा गांधी ऊपर कालीचरण बाबा ह करे रहिस टिप्पणी। कोर्ट म पेश करे के बाद कालीचरण ल न्यायिक रिमांड म भेजे गइस जेल। दिवंगत राजा देवव्रत सिंह के उदयपुर स्थित पैलेस ल आखिरकार खोल दिए गइस। दिवंगत विधायक के दूसर पत्नी विभा सिंह घंटों दरवाजा के आगू डटे रहिस। महल के बाहिर हजारों ग्रामीण जुटे रहिस अउ करत रहिन नाराबाजी। कालीचरण महाराज के गिरफ्तारी के बाद सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का बयान। कहिस, अइसे महापुरुष के बारे म कोई अभद्र टिप्पणी करही त ओकर खिलाफ होही कार्रवाई। 24 घंटा के अंदर कालीचरण ला कोर्ट म करही प्रस्तुत। वित्त मंत्री निर्मला सीतारमण के बैठक म मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस कई अहम सुझाव। कहिस, अवइया 5 बछर तक जारी रखय जीएसटी क्षतिपूर्ति अनुदान। साथ ही वित्त मंत्री ले केंद्रीय कर म छत्तीसगढ़ के हिस्सा के लंबित राशि जल्दी लहुटाए के करिस अनुरोध। नवा साल बर होटल अउ आयोजक मन बर जारी करे गइस गाइडलाइन। कोविड अउ ओमिक्रॉन के गाइडलाइन के सख्ती से कराए जाही पालन। बिना अनुमति शराब पिलाए अउ ज्यादा आवाज म गाना बजाए म होही कार्रवाई। राष्ट्रपिता महात्मा गांधी ऊपर टिप्पणी करइया अधिकारी संजय दुबे ल पुलिस करिस गिरफ्तार। बता दन, खाद्य अधिकारी ह फेसबुक म करे रहिस अशोभनीय टिप्पणी। रायपुरगंज थाना पुलिस ह गैर जमानती धारा म गिरफ्तार करके लाइस थाना। पूर्व मंत्री भैयालाल रजवाड़े ऊपर भाजपा कार्यकर्ता मन लगाइन मारपीट करे के अउ जान से मारे के धमकी देहे के आरोप। बैकुंठपुर के राजीव कुमार सिंह ह पार्षद चुनाव ल लेके रंजिशवश मारपीट करे के लगाइस आरोप। पीड़ित ह पुलिस अधीक्षक कोरिया ले करिस शिकायत। पूर्व मंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता अमर अग्रवाल होइस कोरोना संक्रमित। पाछू 2-3 दिन म जेन संपर्क म आए हे, ओमन ले जांच कराए बर मंत्री ह करिस आग्रह। कोरबा म मालगाड़ी ले 1000 लीटर डीजल चोरी करइया तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। चोरी के डीजल ल बेचे के फिराक म रहिन आरोपी। उहें, तीन आरोपी अभी भी हे फरार।